कोई के करार हो बरिस दिन बीत गईले, अइले ना राम हो बरिस दिन बीत गईले। अंगना में घूमी घूमी माता कैकेयी रोवे, अंगना में घूमी घूमी माता कैकेयी रोवे। 14 बरसवा के राम बनवास हो, भरत राजा होई जइहे, ना अइले राम हो बरिस दिन बीत गईले। दुअरा पे राम जी नरियलवा लगा के गईले, दुअरा पे राम जी नरियलवा लगा के गईले। 6 महीनवा के कोई के करार